आहियां सजाद हुसैन मल्हा ऐं अॼु کلاس क्लास नाइन जी फिज़िक्स चेप्टर फाइव जे अंदरि टॉपिक डिस्कस कंदासीं विच इज़ अबाउट द प्रेशर हाणे جو जेको प्रेशर आहे सिंधीअ में हिन खे चइबो आहे दाब प्रेशर खे सिंधीअ में असां दाब कंसीडर कंदासीं दाब चवंदा हुआसीं असां हुन खे पर एक्चुअली प्रेशर आहे प्रेशर जेको आहे माद्री जेके मुख़्तलिफ़ स्टेट्स आहिनि उन्हनि में प्रेशर अप्लाए थींदो आहे प्रेशर जो जेको तालुक़ु आहे उहो कहिड़ी शइ जेकॾहिं असां प्रेशर जे अंदरु मौजूदु जेके बि क्वांटिटीज़ आहिनि उन्हनि जे बारे में डिस्कस कंदासीं त पोइ असांखे प्रेशर जे बारे में फुल कॉन्सेप्ट सम्झि में अची वेंदो त प्रेशर जेको ट्रम्प आहे उनखे एक्सप्लेन ईअं करे सघिजे थो द ट्रम्प प्रेशर केन बी एक्सप्लेन्ड इज़ द फोर्स अप्लाइड अन यूनिट एरिया ऑफ ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट जे केतिरी एराज़ीअ ते केतिरो ज़ोर अप्लाए थो थिए मतिलबु डिपेंड आहे त तव्हां केतिरो फोर्स अप्लाए कयो था ऐं केतिरी एराज़ीअ ते फोर्स तव्हां अप्लाए करे रहिया आहियो एरिया केतिरी आहे ऑब्जेक्ट जी, आज जी त फोर्स अप्लाए कबो आहे केतिरी बि एरियाज़ीअ ते त अहिड़े क़िस्म जे अप्लाए थियल फोर्स खे प्रेशर चवंदासीं इन अदरवड यू केन से देट फोर्स आर ए प्रेशर प्रेशर इज़ द रेशो ऑफ फोर्स एंड यूनिट एरिया ऑफ ऑब्जेक्ट फोर्स जेको असां अप्लाए कंदा आहियूं इहो ऐं ऑब्जेक्ट जेका एरिया हूंदी आहे इन ॿिन्ही जो जेको रेशो थींदो रेशो जो जेको आंसर आहे उहो असां पंहिंजो प्रेशर कंसीडर कंदासीं इन खां बाद में जेको प्रैशर आहे उहा स्किलर क्वांटिटी आहे मतिलबु तव्हां हिन जस्ट कंहिं न कंहिं वैल्यू सां कंसीडर करे सघो था लेट सपोज़ मां चवां सिक्सटी पासिकल वैल्यू आहे त हीउ जेको हुनजो आहे मैगनिट्यूड आहे हीउ जेको यूनिट कंसीडर कबो आहे फिज़िकल क्वांटिटीज़ जिन खे मैगनिट्यूड कोई बि हिकिड़ो यूनिट हुजे उन्हनि क्वांटिटीज़ खे स्किलर क्वांटिटीज़ कंसीडर कबो आहे प्रेशर बि हिकिड़ी स्किलर क्वांटिटी आहे जस्ट हुनखे जेको आहे यूनिट बाक़ी डायरेक्शन काम कानी है इट्स असा यूनिट इज़ ए न्यूटन पर मीटर स्क्वायर प्रेशर जो यूनिट आए वो न्यूटन पर मीटर स्क्वायर आ न्यूटन इज़ uh द -huh. एसा यूनिट ऑफ फोर्स विच वी हैव अप्लाइड ऑन द ऑब्जेक्ट एंड द मीटर स्क्वायर मीन्स एरिया जो जो यूनिट है वो मीटर स्क्वायर होंगे इट मीन्स तविज एरिया केतरी है ऑब्जेक्ट की जिन्हें तुम फोर्स अप्लाई कर रहा है हो यूनिट मीटर स्क्वायर हूँ और फोर्स जो असम अप्लाई क्यों उन न्यूटन न्यूटन पर मीटर स्क्वायर या बिन वर्डन में पासकल चीज था बिकॉज

कें भी शै अंदर प्रेशर केतरो तो मौजूद होंद है या प्रेशर जो वैल्यू पासकल में कन्वर्ट करना है तो वो केतो बीह वन एटीएम एटीएम स्टैंड फॉर एटमासफेरिक एटमास फेरिक एटमफेरिक पेशर के अस जस्ट एटीएम से जार के वन एटमॉसफेरिक बराबर वन पॉइंट जीरो वन थ्री मल्टीप्लाए टेन पावर फाइव पास्कल्स पी ए स्टैंड्स फॉर पास्कल त यानी हिकु एटीएम में अंदरि पास्कलस केतिरा ईंदा वन पॉइंट ज़ीरो वन थ्री मल्टीप्लाए टेन पावर सिक्स हिते ई जेकॾहिं तव्हांखे हिकिड़ो सुवाल कजे त जेकॾहिं वन एटीएम में एतिरनि पास्कलस जे बराबरि आहे त ता तव्हां ॿुधायो त थ्री जेके एटीएम्स आहिनि उहे घणनि पास्कलस जे बराबरि थींदा हींअर त क्वश्चन मार्क देन तव्हांखे ॿियो कुछ भी नजस्ट जस्ट हिन वैल्यू के थ्री सां मल्टीप्लाए कर छॾिणो आहे यानि जेको पासकल हिक एटीएम में केतिरा आहिनि उहे आहिनि वन पॉइंट ज़ीरो वन थ्री बाक़ी उन जो, जो पावर आहे उहो असां सेम रखंदासीं इनखे छा जस्ट थ्री सां मल्टीप्लाए करिणो आहे त थ्री ए टी एम जो वैल्यू मिली वेंदो थ्री टाइम वन इज़ थ्री पॉइंट सेम आहे या हिन पासे मल्टीप्लाए कयोसि त बि तव्हांजी मर्ज़ी आहे थ्री टाइम थ्री इज़ नाइन थ्री टाइम वन इज थ्री थ्री टाइम जीरो इज़ जीरो वन टाइम थ्री इज थ्री पॉइंट पा जी ए पॉवर जो उनको सेम रखा इन में साबित ही वैल्यू आ थ्री एटीएम जो, जो वैल्यू तक तो याद हों तो में पास्कल्स के हों थ्री जो वैल्यू लो था फाइव जो जो, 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 जो भी नंबर आए एटीएम तुम वो कैलकुलेट कर करो था ओके उने का बाद में प्रेशर की जी स्टेटमेंट है उनसे रिलेटेड कुछ पॉइंट्स आहिनि ॿियूं बि खोड़ सारियूं उन्हनि मां हिकु मेन जेका उहा इहा आहे द प्रेशर इज़ डाइरेक्टली प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स मेथेमेटिकल जेका प्रेशर जी एक्सप्रेशन आहे इक्वेशन असां जेका ठाहींदासीं उहा कहिड़ी थींदी थी प्रेशर इज़ डाइरेक्टली प्रोपोर्शनल टू द फोर्स प्रेशर जो तलुकु फोर्स सां डाइरेक्ट आहे जेतिरो फोर्स लॻाईंदासीं ओतिरो प्रेशर पैदा थींदो अॻिते जेका स्टेटमेंट आहे उहा इन एंड इनवर्सली प्रोपोर्शनल टू द एरिया ऐं फोर्स जो तलुक जेको प्रेशर जो जेको तहलुक आहे एरिया सां उहो इनवर्सली प्रोपोशनल आहे इट मीन्स दीज़ आर टू इक्वेशन्स हीअर इक्वेशन नंबर वन एंड इक्वेशन नंबर टू पोइ उन खां बाद में छा कबो आहे जॾहिं अहिड़ियूं ॿ इक्वेशन्स अची वञनि थियूं ऐं असांखे कोई फॉर्मुला हिकु ठाहिणो हुजे त कंपेयर इक्वेशन नंबर वन एंड इक्वेशन नंबर टू कंपेयर वर्ड जी माना हूंदी अथव त जेका बि शइ ॿिन्ही इक्वेशन्स में सेम आहे उहा सेम रखो लाइक पी इज़ सेम हियर साइन ऑफ प्रोपोशनैलिटी इज़ सेम ऐं बाद में असां जेको मुख़्तलिफ़ साइड मुख़्तलिफ़ वैल्यूस आहिनि मुख़्तलिफ़ टर्म्स आहिनि त असां पाण मल्टीप्लाए करे वन टाइम एफ इज़ एफ अपान में ए अची वेंदी आहे जॾहिं विच मां साइन ऑफ प्रोपोर्शनैलिटी रिमूव कंदासीं त कोई न कोई कॉन्स्टेंट रखिणो पवंदो आहे सो वी पुट हीअर द कॉन्स्टेंट के एंड एफ अपान ए विल बी द सेम हाणे तव्हां कॉन्स्टेंट के जो वैल्यू हिते जस्ट तव्हां वन खणी सघो था छाजे करे जेकॾहिं वैल्यू रखंदासीं त ॿई पासा पाण बराबरि कॾहिं बि कान जेकॾहिं वन पुट कयो था देन आंसर विल बी वन मल्टीप्लाए एफ अपान ए सो वन मल्टीप्लाए थियण खां पोइ फॉर्मुला छा थी वेंदो पी इज़ इक्वल टू एफ अपान ए इन मां साबित थी वियो त जेकॾहिं फोर्स इंक्रीज़ कंदासीं त हिन जो प्रेशर बि इंक्रीज़ थी वेंदो ऐं जेकॾहिं एरिया इंक्रीज़ कंदासीं त प्रेशर डिक्रीज़ थी वेंदो हिन सां एरिया सां प्रेशर जेको आहे उलट त थो रखे ऐं फोर्स सां डायरेक्ट थो रखे इन मां असां हिकड़ी फिगर समुझी सघूं था त हिकिड़ो नेल आहे हिन नेल में असां जेकॾहिं लेटसपोज़ फोर्स अप्लाए कयूं था फोर्स अप्लाए कयूं था ॾिसूं था त नैल जी जेका एरिया आहे जेका टच आहे सर्फेस सां उहा घटि आहे या वधीक आहे लेटसपोज़ मां चवां थो त इहा जेका एरिया आहे उहा हिन जे अंदरि टू मीटर स्क्वायर आहे ऐं जेको मां फोर्स लॻायां थो हिन ते उहो लॻायां थो लेट सपोज़ टेन न्यूटन तुझा तो इन के अंदर जो प्रेसर वो केतरो पैदा थोड़ा प्रेशर जो फॉर्मुला एफ अपान एफ जो वैल्यू घो रखा अस एरिया जैल्यू घड़ो बसो प्रेसर इनमें घोषण प्रेशर अची अचीव फाइव न्यूटन अपान मीटर स्क्वायर हाँ अच्छा बी फिगर में जै एज़ ऐसा केतरी टच टच आ न सर्फेसपोज माँ चवे एराज टच है यहाँ आ टे मीटर स्क्वायर ऐं हिन ते जेको मां फोर्स लॻायां थो जो तो फोर्स साॻियो ई थो लॻायां जेतिरो मां फोर्स अप्लाए करे रहियो हुयमि नैल फोर्स जो वैल्यू आहे टेन न्यूटन एरिया आहे थ्री मीटर स्क्वायर हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त हिन प्रेशर छा थियणु प्रेशर इज़ इक्वल टू टेन अपान थ्री त प्रेशर जो वैल्यू अची वेंदो प्रेशर जो आंसर जेको आहे उहो अची वेंदो आहे थ्री पॉइंट थ्री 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 मां एरिया के इंक्रीज़ कर टू मीटर स्क्वायर हाँ कर दिया थ्री मीटर स्क्वायर तो प्रेशर डिक्रीज़ थो ना एरिया घट हुई तो प्रेशर जो वैल्यू आया फाइव न्यूटन पर मीटर स्क्वायर एरिया इंक्रीज़ कई है बिन कर छी तो प्रेशर प्रेसर डाउन न इन में साबित हो एरिया के इंक्रीज कर पेशर डिक्रीज़ा दिस टाइप ऑफ रिलेशनशिप इज़ सेट टू बी द इनवर्सली प्रोपोर्शनल प्रेशर इज़ इनवर्सली प्रोपोर्शनल टू द एरिया एंड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फोर्स अप्लाइड ऑन एनी टाइप ऑफ ऑबजेक्ट इन सां गॾोगॾु असांखे ॿियो कॉन्सेप्ट बि क्लिअर करिणो आहे त फ्लिड प्रेशर शाखे खे चइबो आहे फ्लिड लफ़्ज़ जी माना हूंदी अथव पाणियाठि कंहिं बि पाणियाठी शइ जे अंदर प्रेशर केतिरो पैदा थींदो आहे डिपेंड आहे त उहा पाणि आठ ई उहो फ्लिड उहो लिक्विड केतिरो घाटो आहे या शिदरियो आहे जेकॾहिं उहा शइ घाटी आहे डेंस वधीक प्रेशर बि पैदा थींदो पर जेकॾहिं उहा शिडरी आहे त प्रेशर घटि हूंदो द प्रेशर विच इज़ अप्लाइड by लुक्विड्स जेके बि लुक्विड्स हूंदा आहिनि जेको प्रेशर अप्लाए कनि जेकॾहिं लुक्विड्स प्रेशर अप्लाए कनि था त अहिड़े प्रेशर खे फ्लुड प्रेशर चइबो आहे हाणे लुकिड जे अंदरु जेको प्रेशर हूंदो आहे हुन में छा आहे डेफ्थ डेप्थ लफ़्ज़ जी माना हूंदी आहे गहराई त काई शइ जेका लुक्विड में, में मूव थी करे उहा पाणीअ में अंदरु या उन लुकिड जे अंदरु केतिरो गहराईअ में अंदरु केतिरो मूव थी करे या तमामु मथां मथां ते थी तरे या तमामु घणी गहराईअ में थी तरे डेंसिटी लफ़्ज़ जी माना हूंदी आहे घाटाई त पाणी केतिरो घाटो आहे उहो फ्लिड केतिरो घाटो आहे ग्रेविटी लफ़्ज़ जी माना हूंदी आहे वज़न त जेका शइ तरे थी उहा केतिरे वज़न वारी आहे या ग्रेविटी उन में केतिरी अप्लाए पुल ऑफ अर्थ या ग्रेविटी ज़मीन जी शयुनि शें, शयुनि ते जॾहिं अप्लाए थींदी आहे वज़न अची वेंदो आहे छाजे पढ़ी आया हुआसीं टॉपिक्स में त वेट ऑफ ऑब्जेक्ट इज़ इक्वल टू द मल्टीप्लीकेशन ऑफ मास एंड ग्रेविटी मासिस द स्किलर क्वांटिटी एंड ग्रेविटी इज़ कॉन्सटेंट फॉर द अर्थ ऑन सर्फ सर्फेस सर्फेस से जी जो वैल्यू कॉन्सटेंट हों जैसे तुम नाइन पॉइंट एट भी कंसिडर कर था मीटर पर सैकेंड स्क्वायर और यू कैन से राउंड ऑफ अस तो टेन मीटर पर सैकेंड स्क्वायर तकरीबन प्रॉब्लम्स में टेन इस्तेमाल कहको खास फर्क एतो न पवान कुछ पॉइंट्स जो फर्क पवन पॉइंट का पैर तव आंसर हमेशा एक्यूरेट अक्यूरटट अच्छे पोइंट खां बाद जेको फ्रैक्शनल नंबर्स हूंदा आहिनि भले वेरिएबल कोई नंबर घटि त अचे थो कोई इशू न हूंदो आहे प्रेशर सां रिलेटेड असां प्रॉब्लम आहे जेको असां सोल्व कंदासीं ऐं क़िस्म जा थोरा सारा प्रॉब्लम्स तव्हांजे एग्ज़ाम में अची सघनि था उनखे बि फॉर्मुला जी मदद सां सोल्व करे सघो था डेप्थ जे हवाले सां असां प्रॉब्लम अची प्रेशर जो प्रेशर मालूम करे ॾेखारियो कंहिं बि लुक्विड जे अंदरि कोई ऑब्जेक्ट जेको आहे उहो मूव थो करे उहो अंदरु गहराईअ में केतिरो आहे पाणी जी घाटाई केतिरी आहे केल्कुलेट द प्रेशर एट द डेप्थ हिकिड़ो कोई बि ऑब्जेक्ट आहे उहो ऑब्जेक्ट कंहिं पाणीअ में कंहिं फ्लुड में तरे थो ओके हाणे फ्लुड जो जेको बाटम आहे उहो हीअ आहे तरो आहे हाणे हीउ सॼो लुक्विड आहे हीअ छा आहे सपोज़ असां कंसिडर था कयूं इहो पाणी आहे ओके इन में तरे थी हाणे तरण दौरान लाज़मी आहे हुनखे पाणी रुकावट कंदो आहे पाणी रुकावट करे थो जेकॾहिं मसलनि उहो ऑब्जेक्ट हिते आहे जेको हिन में मूव करे थो ऐं उहो मथां सर्फेस खां हेठि अंदरु केतिरो आहे उहो अंदरु हेठि आहे तक़रीबन टे मीटर टे मीटर टे मीटर छा थींदी आहे ने इहा डेप्थ आहे मतिलबु गहिराई आहे उन खां बाद में पाणी जेको आहे उहो घाटो केतिरो आहे पाणी जी डेंसिटी केतिरी हूंदी हर हिकु लुक्विड वारी शइ मुख़्तलिफ़ क़िस्म जी घाटाई रखंदी आहे पाणी खीरु माखी हिक ॿिए खां डेंसिटीज़ दे, जे अंदरु पाणीअ जी डेंसिटी आहे उहा असांखे हिंट में मिलियलु आहे प्रॉब्लम में पाणीअ जी डेंसिटी हूंदी आहे किलोग्राम पर मीटर क्यूब ओके हज़ार किलोग्राम पर मीटर क्यूब ते जेकॾहिं पाणी जा मालिक्यूल्स ऑक्युपाए कंदा त इहा उनजी डेंसिटी थी वेंदी हाँ प्रॉब्लम में जैंाना डेटा कैल्कुलेट क मिल है पैर ये डेप्थ मिलल असें डेप्थ के ढीस जर था वह टोटल टे मीटर पानी में अंदर गहराई में टे मीटर हेट कई शरे थी उन्होंने बाद में कोई स्विमिंग पूल है अस पानी जी डेंसिटी है बुलाई वी डेंसिटी के रॉसा ज्या वा कब आधाई वही हजार किलोग्राम पर मीटर क्यूब उन बाद में असां ग्रेविटी जेका आहे पाण खे यादि हुजणु घुरिजे ग्रेविटी जो वैल्यू नाइन पॉइंट एट बि खणी सघो था जस्ट वी आर टेकिंग हीअर टेन इट विल बी वेरी ईज़ी टू सॉल्व देट्स वाए हाणे असांखे लहणो छा आहे एक्चुअली असांखे लहणो आहे प्रेशर इन वाटर पाणीअ में प्रेशर केतिरो हूंदो जेको उन माण्हूअ खे हलण में या तरण में उन शइ खे तरण में जेको आहे डिस्टब थो करे त सॉल्यूशन में असां एक्सप्लेन कंदासीं प्रेशर ऑफ लुक्विड इज़ इक्वल टू द डे डेप्थ ऑफ लुक्विड गहराई केतिरी आहे डेंसिटी केतिरी आहे ग्रेविटी केतिरी आहे سب टर्म्स पाण मल्टीप्लाए कंदासीं डेप्थ इज़ थ्री मीटर्स डेंसिटी इज़ वन थाउसैंड 1000 डेंसिटी इज़ वन थाउसैंड हीअर मल्टीप्लाए बाए टेन ओके हाणे जॾहिं असां मल्टीप्लाए कंदा आहियूं नंबर त हिकिड़ी लॉजिकल लॉजिक इहा आहे त में जेके बि ज़ीरोज़ पिया आहिनि पहिरियां उहे ज़ीरोज़ जी लिखियो वञे कुलु चारि ज़ीरो हूंदा ज़ीरो हिकिड़ो ॿियो टियों ऐं चोथों ज़ीरो रखी बाक़ी वन टाइम वन इज़ वन एक खां हिकु थींदो आहे एक टे खां टे थी वेंदो आहे टोटल घणा थी विया इहे टीह हज़ार पास्कल हे घणा थी विया टीह हज़ार पास्कल प्रेशर हूंदो उन पाणीअ में पाणीअ जो प्रेशर हूंदो कंहिं ऑब्जेक्ट जेको उन में अंदरु गहराईअ में टिनि मीटरनि जी गहराईअ में अंदरु तरे थो पाणी हुन ते एतिरो प्रेशर लॻाईंदो इन खे तव्हां पावर में कंवर्ट करण था चाहियो त इन अदरवर्ड्स यू कैन राइट दिस वैल्यू थ्री लिखी टेन राइट साइड खां टिनि जे त पोइ असां चार कंदासीं प्लस जा चारि रखी छॾींदासीं दिस इज़ अल्सो अ साइंटिफिक नोटेशन ऑफ दिस नंबर हिन नम्बर खे साइंटिफिक नोटेशन में बि तव्हां लिखी सघो था अहिड़ा थोरा सारा जेके आहिनि तव्हां प्रॉब्लम अची सघनि था मुख़्तलिफ़ु वैल्यूस थी सघनि था तव्हां बि प्रॉब्लम जेको आहे हलु करे शेयर कजो त जीअं असां हुन खे ॾिसूं में आई आहे न जेकॾहिं कंहिं बि पाणीअ जेका गहिराई आहे डेप्थ आहे डेप्थ टेन मीटर्स अंदर पानी में गहर जा कई भी शेंसिटी तव लेट्स सपोज उ अठ सौ किलोग्राम पर मीटर क्यूब सपोज था क्यों कें के बाद में जी ग्रेविटी है उ तो वा पुट करनी है टेन मी मीटर पर सेकंड स्क्वायर ओके नाउ यू विल हैव टू कैलकुलेट द फ्लुड प्रेशर तक फ्लुड प्रेशर कैलकुलेट कर दिस इज ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ प्रेशर एंड द रिलेटेड प्रॉब्लम फ्लुड प्रेशर etc. Thanks.